बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों, कैसे हैं आप? आज हम आपको नमाज में जो चीज़ें पढ़ी जाती हैं वो हम आपको आहिस्ता आहिस्ता थोड़ी थोड़ी करके याद कराएंगे। नमाज में सबसे पहले अल्लाह अकबर के बाद जो चीज़ पढ़ी जाती है वो सना कहलाती है। सना का मतलब होता है तारीफ़ करना, यानी हम अल्लाह ताला की तारीफ़ करते हैं। तो मुसअब बिन उमैर आपको पढ़ना सिखाएंगे। आपने साथ साथ पढ़ते जाना है और इसको बार बार पढ़ना है ताकि आपको अच्छी तरह ये याद हो जाए। ठीक है? सुब्हानकल्लाहुम्मा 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 व बिहम्दिका व बिहम्दिका व बिहम्दिका व बिहम्दिका व बिहम्दिका Subhanakallahumma wa bihamdika Subhanakallahumma wa bihamdika Subhanakallahumma wa bihamdika Subhanakallahumma wa bihamdika wa tabarakasmuka وتبارك اسمك وتبارك اسمك وتبارك اسمك وتبارك اسمك وتبارك اسمك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك وتعالى سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك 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 وتعالى جدك وتبارك اسمك وتعالى جدك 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 سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك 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 وتعالى جدك
ولا إله غيرك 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 سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك